नमस्कार प्रणाम बा आप सभे के। सब भोजपुरी जाने वाला, सुने वाला, बोले वाला के हम स्वागत करत बानी अपना यूट्यूब चैनल और फेसबुक पेज पर। हम आप सबके बीच में कुछ लेके आइल बानी जौन आप सबके सुनावल चाहतनी। जौन बात बा उ आप सबके समक्ष रखल चाहतनी। हम कुछ दिक्कत बा, कुछ समस्या बा जौन हमनी के भोजपुरी भाषा बा, अतना मीठ भाषा, ऐसन संस्कार भोजपुरी के ओके लोग दिन पर दिन डुबावत चल जाता, ओपे केहू भी ध्यान नहीं देत। और ऐसन परिस्थिति हो गई बा, ऐसन समाज में दुर्गंध उठ गई बा भोजपुरी के नाम पे, आ उठल जाता। पूरा भोजपुरी नालियस बहल जाता दिन पर दिन। लोग ई नइखे सोचत कि हम मेहनत क के अपना से स्ट्रगल करके मेहनत करके कुछ मेहनत कई के हम आगे बढ़ी। लोग शॉर्टकट अपनावता, शॉर्टकट अपना के गायक बनल चाहता, अपन नाम कइल चाहता, लोग रोशन कइल चाहता, अपना के हीरो बनल चाहता। बाकी ये चीज़ तो भुला जाता कि भोजपुरी की अस्मियता खातिर एकदम ही गंदा सोच बा, आई गंदा कार्यक्रम बा। जौन भी समाज में गीत लिखाता, जौन भी चीज़ अभी समाज में हो रहल बा, जौन कि हमनी के अपना घर में बहन बेटी परिवार के संग बैठ के नहीं जा सुन सकत और ना गा सकत नहीं जा। वो चीज़ के वैसन वैसन सुने के मिलता। जब आदमी रोड पे चलता तो ऐसन गाना बाजता कि खुदे सुन के शर्म लागता। और लिखे वाला कैसे ही ऐसन गाना लिख देता, गावे वाला कैसे वो गाना गा देता। हम बड़ा ये चीज़ से दुखी बानी और उहे कुछ संदेश आप सबके बीच में हम रखल चाहतानी, कुछ कहल चाहतानी। हम वो कहाँ सपना भुला गई, कहाँ दिन चली गई जब भिखारी ठाकुर जौन सपना देखले रहलन, महेंद्र मिश्र जौन सपना देखले रहलन, जौन गायत्री धुरान देखले रहलन, जौन लोग गावत रहे। उनका लोग के गाना सुनला के बाद भी, उनकर गाना सुन के भिखारी ठाकुर के, गायत्री ठाकुर के, धुरान के जौन भी गाना होखे, ऐसन गाना होखे जौना में रामायण महाभारत के चौपाई दोहा सब चीज़ रहे, मिश्रित रहे। लोग पढ़ल लिखल ना रहे उस समय में, फिर भी घर घर के बूढ़ पुरनिया लोग चौपाई बोले। आज के ऐसन समाज हो गई बा कि जे पढ़ल लिखल बा वो गंदा गाना गावता, सुन सुन के एक दूसरा के, और जौन समाज में गावल जाता वही चीज़ गावता। रामायण महाभारत प्रसंग से कोनो भेंटे नहीं, कोनो मुलाकाते नहीं जौन से कि लोग गा पाए। आ वो एगो समय रहे जब भिखारी ठाकुर के विदेशिया बटोहिया के गाना सुन के करेजा खखोर देते रहे, महेंद्र मिश्र के पूर्वी के तान सुन के बिरहिन के बिरह बढ़ जाते रहे। और वो सब कहाँ लोग भूल गइल, कहाँ छोड़ के आगे इतना निकल गइल। और ये समाज में गंदगी फैलावल जाता, भोजपुरी की अस्मियता के ठेस पहुँचावल जाता। आ भोजपुरी के हमनी के सम्मान करे के चाही तो भोजपुरी के लोग नंगा नाच नचा रहल बा। ऐसन ऐसन बात बा कि अब का कहल जाओ। चलिए यही पर हम कुछ कहे के चाहतानी, सुनावतानी। आँख से देख के हम कहतानी साँची हो, आँख से देख के हम कहतानी साँची हो, दिनों दिन समय बिगड़े लागे इज्जत ना बाची हो। भोजपुरी के इज्जत कैसे लोग गिरावत बा, कवना फायदा खातिर भोजपुरी के लोग नंगा नाच नचावत बा। नाली जैसन बहल जाता, नाली जैसन बहल जाता रोजे, कही बतिया झूठे ना। नाली जैसन बहल जाता रोजे, कही बतिया झूठे ना। सुन सुन के गाना गीत लाजे मुड़िया उठे ना। कैसन फसल के लोग कैसन पानी से सींचत बा, कैसन फसल के लोग कौना पानी से सींचत बा। भोजपुरी के चीर दुशासन बन के लोग खींचत बा। रामायण प्रसंग महाभारत से इनका कोनो काम नहीं खे। सभ्यता संस्कृति जाति इज्जत से दूर दूर तक ले नाम नहीं खे। सुन सुन के लाज लागे तू तनिको लजालो ना, सुन सुन के लाज लागे तू तो तनिको लजैबो ना। ऐसन ऐसन गाना लिखाता कि परिवार के संगे सुनी पैबो ना। कहाँ गोइल महेंद्र मिश्र के पूर्वी तान, कहाँ गोइल महेंद्र मिश्र के पूर्वी तान, होखे गीत में अलगे शान, सुन के बिरहिन के बिरह बढ़े ऐसा शब्द में रहे जान।
वो गाना ऐसा रहे कि शब्द सुन के बिरहिन के बिरह बढ़ जात रहे और सुनला से कुछ मिले, जीवन के सार्थकता होके, जीवन के राह भी आसान होके खातिर में प्रासंगिक कुछ बात भी रहे। आगे बा उ प्रसंग गायत्री धुरान के, विजेंद्र गिरी तपेश्वर चौहान के हर गीत गानवा में रामायण के बखान रहे। अनपढ़ लोग भी चौपाई बोले, ऐसा लोग महान रहे। वो ऐसा मतलब गायक कलाकार लोग रहे कि अनपढ़ तक के भी चौपाई बोले पे विवश करे अपना गाना के माध्यम से। सुन के भिखारी के बटोहिया के संदेश, सुन के भिखारी के बटोहिया के संदेश, पत्नी भेजे अपन खबर पियावा बसे परदेश। सुन के भिखारी ठाकुर के गाना, सुन के भिखारी ठाकुर के गाना करेज बहुत कचोटत रहे। विरह के सुन के तान छाती पर सांप लोटत रहे। कृष्ण गोपी के विरह के व्याथा, कृष्ण गोपी के विरह के व्याथा, सुन के उधो के चकराए माथा। भक्ति भी वही तरह के लोग पूर्वी में लिखत रहे। और गोपी कृष्ण और उधेश जी के जौन विरह के कहानी लोग गईले बा अपना पूर्वी में, वो भी सुन के आज बहुत अच्छा लगेला, एगो अलग मिजाज बन जाला। आज वो कहाँ बा, कहीं नहीं खे। सुन के आँख से आंसू बहावे, सुन के आँख के आंसू बहावे, करेजा में अजबे हुक उठावे। आगे बा उ गायत्री ठाकुर के सपनवा, उ गायत्री ठाकुर के सपनवा, माटी में मिलल सब खजनवा। राखी के अब एकरा के बचा के, राखी के अब एकरा के बचा के, सगोरो सुनाओ बेपर्दा गानवा। बेपर्दा के गाना गावल जाता, ऐसा ऐसा गाना गावल जाता कि अब हम का कहीं। गाना हम सुननी, कुछ गाना के हम बखान करतनी, बताई ओकर अर्थ का बा, एकरा के का मतलब हम समझल जाओ, का हमनी के समझी जाए चीज़ के, आ ई कौना वर्ग में रखे लायक बा। गाना एगो दूगो गाना हम बतावतानी। हमार कहे के मतलब ई नहीं खे कि हम केहू के देख के जरतनी, ऐसा मंत्रणा मन में नहीं खे। बाकी हम वो चीज़ के देखावल चाहतनी जौना चीज़ के मतलब समाज में कोनो जरूरत नहीं खे, ओकरा से उल्टा ही प्रभाव पड़े वाला बा। फिर भी हमनी के समाज में वो चीज़ सुनतनी जा, वो लोग के बुलावल जाता, पैसा खर्चा कइल जाता अधिका से अधिका, आ जौना से कोनो फायदा नहीं खे। एगो दूगो गाना बा जौन हम बतावत नहीं रहुए सबके। गाना एगो रहला, ढूंढी में पानी तहरा ओढ़े लगी हो, तो बुझिह कि जवानी तहर चढ़े लगी हो। बताई अब ये गाना के अर्थ का हुई। जरा ढूंढी में पानी ना ओढ़ी उ जवान ना हुई। ओकरा बाद एगो गाना रहे, नीचे वाला में काला धागा बांध लीजिए, नीचे वाला में काला धागा बांध लीजिए। बताई अभी कौन गाना हो। अब एक दिन हम गाना सुननी, अभी तो परीक्षा के समय चलता और लोग परीक्षा देवे जाता, जौन बच्चन के परीक्षा बा, लड़का लड़की सबके परीक्षा बा, जौन जाता परीक्षा देवे पे गाना एगो लिखे वाला लिखले बा, गावे वाला गईले बा, सुननी है जान तू देवे जेबू पेपर, सुननी है जान तू देवे जेबू पेपर, आवा ना बैठ जा हे पर। बताई अब ये गाना के कौन मतलब निकालल जाओ। इस समाज में का संदेश देता ई गाना। काहे ना लड़का देख के दूसरा के ई गाना गईहन, लड़की के देख के काहे ना गईहन, आ काहे ना वो लड़की के बुरा लागी। जब हमनी के समाज में संस्कार में ये सब गावल जाता, सुनावल जाता, सुननी है जान तू देव जेबू पेपर, आओ ना बैठ जा हे पर। बताई लड़का तोहरे के पापा कहता। ओकर बाद बा जेसीबी से कोड़ दी जवानी रोजऊ। बताई जेसीबी से जवानी कोड़ाला, हम तो माटिए कोड़ल देखले बनी। बाकी भोजपुरी के मतलब अब का कहल जाओ, जेसीबी से जवानी कोड़ाए लागल। ओकर बाद से जातीयता के ऊपर अतना लोग प्रहार कइले बा, करता। जब का कहल जाओ, पियावा से पहले हमार रहलू,
तो पियवा से पहले हमार रहलू खुलेआम इथी कइल जाता, सुनावल जाता, समाज में देखावल जाता। तो ई का हो, ई गाना का संदेश देता है आखिर में? भोजपुरी भाषा में एक ही ट्रेंड चलल आवता भोजपुरी गाना लिखे वाला के, और जवन की बहुत ही तहलका मचैले बा। आ ओह दूगो शब्द के छोड़ के अगर तीसरा शब्द से केहू कह दियल जाओ कि गाना लिखल जाओ, तो बहुत ऐसा कलाकार बड़न, बहुत ऐसा कवि लोग बा जेकर कलम रुक जाई, जे कुछ ना लिख पाई, ओकर लगे वो मैटर समाप्त हो जाई, आ ना उगा पाई, ना समाज में कुछ देखा पाई। आ जौन शॉर्टकट के रास्ता लोग अपनैले बा उ ना अपना पाई। हिम्मते नहीं खे कि वो दूगो शब्द छीन लेला के बाद केहू दोसर गाना लिखता, आ लोग दिमाग भी नहीं खेला लगावत तू गाना लिखता। आ भोजपुरी समाज में उहे गाना बा जमन कि बचपने में प्यार होता कुंवारे पर, आ उ ऐसन प्रेमी बा, अतना नालायक प्रेमी बा कि उ कुछ करता अपना प्यार खाती। इहे गाना में गवाता कि अपना प्यार खाती उ अतना हेहर प्रेमी बा जे कुछ करता। उ लड़की के नैहर में तो अपन ठीक बा, जौन करे के बा तौन करते बा, ससुरा तक पहुँचता, ससुरा में जाई के चुपे चोरी जाता। गाना में यह कुल तो लिखाता, चुपे चोरी जाता तो चुपे चोरी फोन करता, तो हमारे के भुला जी हो, तो हैसे आ जी हो, यह कुल तो लिखाता, यह कुल गावल जाता। खाली भोजपुरी के कवि लोग से दूगो शब्द अगर छीन लिहल जाओ, यार आ भतार, कहे में शर्म लागता, बाकी कहे के पड़ता। खाली भोजपुरी के लोग से दूगो शब्द खाली छीन लिहल जाओ, यार आ भतार, ओकर बाद तीसरा शब्द लेके कहल जाओ कि कुछ अलग मैटर लिखा, तो लोग ना लिख पाई। ई दशा बा। तो कहे के मतलब बा कि हमनी के ए चीज के सुधार करे के जरूरत बा। आगे बा, बाटे हमर एगो अर्जी, बाटे हमर एगो अर्जी, अब चले ना केहू के मन मर्जी, जे भी लिखे गावे फुहर गाना, ओकरा खिलाफ दलो थाना में अर्जी। समाज में ओकरे के बोलावे जे रामायण प्रसंग सुनावे, जे फुहर गावता ओकरा के दूर भगावे। तब इहे निहोरा बा, ऐसा ना होके के चाही। हमार ऐसा नहीं तरह के मंत्रणा नहीं खे कि हम केहू के देख के जरूरत नहीं चाहे, कोनो मन में दूसर तरह तरीका के भाव बा। कलाकार बाड़ो, समाज में ऐसा चीज़ गाओ जौना से समाज के अच्छा संदेश जाओ और बढ़िया होखे। संगे संगे हम ये भी कहल चाहतानी, ठीक बा, खैर गावे वाला गावता, लिखे वाला लिखता, समाज के लोग भी सुनता वो चीज़ के। तो सबसे बड़का दिक्कत सुने वाला के बा। अगर सुने वाला ना सुनी फुहर, तो गावे वाला गाई ना फुहर। असली बात ई बा कि अगर हमनी के चीज़ के बहिष्कार करब जा, ना सुनब जा फुहर, जे फुहर गावता ओकरा के हमनी के खिलाफ करब जा, ओकरा पे एक्शन ले जा, तो एक ना एक दिन ये चीज़ जरूर समाप्त हो जाई। हमनी के चीज़ के छोड़ दी जा, हमनी के चीज़ के दूर भगाई जा। और समाज में जौन भी भोजपुरी के नंगा नाच नचावे खातिर लोग उठैले बा, वो चीज़ के हमनी के दबावल जाओ, जौना से हमनी के भोजपुरी साफ सुथरा होके आ ऐसा कुछ चीज़ गावल जाओ जौना से हमनी के समाज में बैठ के, घर परिवार में बैठ के सुनल जाओ, जौना से कुछ ऐसा चीज़ मिले जौन की परिवार खातिर, समाज खातिर सब अच्छा होके। तो सुने वाला के भी बहुत ज़्यादा गलती बा। और कहीं भी प्रोग्राम में, फंक्शन में, द्वार पर में भी करावता, तो वही तरीका के समाज में लोग आके गावता, नचावता, चूँकि लोग के अच्छा लगता। प्रसंग केहू सुनल नहीं के चाह, सब चाहता उहे वाला चीज़ रकझक रकझक होके बढ़िया बा। तो हम सबसे यह आग्रह करब, श्रोता बंधु सुने वाला से भी, और लेखक गावे वाला भी, और गायक बंधु से भी, लिखे वाला कवि लोग से भी, कि ऐसा चीज़ लिखल जाओ जौना से समाज में कुछ अच्छा संदेश जाओ, और ऐसा कुछ सुनल जाओ हमनी के कि जौन घर समाज में बैठ के सुन सकी जा। छोट बच्चा, लड़का, मेहरारू, लड़की, सबके अच्छा संदेश मिले और हमनी के समाज एगो अलग दिशा में चले। और अतने कही के और आप सबसे हम विदा चाहब। खुश रही, खुशहाल रही, एगो नया खुशी के साथ झूमी जी। अगर हमारी संदेश अच्छा लागत है, वीडियो अच्छा लागल बा
आप सबके। तो ये वीडियो को अधिक से अधिक शेयर करिए, अपन दुलार प्यार आशीर्वाद दी हमारा के। और हम चाहब कि आप सबके बीच में हम ऐसा ही कुछ ना कुछ नया लेके आवत रही मनोरंजन खातिर, और कुछ संदेश भी देते रही आप सबके आशीर्वाद प्यार से। तो ये वीडियो को अधिक से अधिक शेयर करी, लाइक करी और हमारा चैनल के सब्सक्राइब करी। धन्यवाद।